प्यारे भाइयो, आपणे नगर निवासी तांडे माईती एक आत्मा चलेगो, जेन आज 12 दन वेगे, सवार 13वो दन छ। पंचक्रोशी माईती आये 16 भाई सगासेण, श्रोतेजन मंडळ, तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, बालगोपाल, तरुण वर्ग, शेतकरी वर्ग, नोकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, आज हमारे सोना याडीन त्रिकालेर माई आत्मा शांत मळणू करताणी तमाम से आज ओरे आंगणेर माई हाजर छा भाईयो। याडीर छो बेटा, तीन बेटी अन 15 नाती पोत छ। हा। खूप काही मोठो परिवार छ। वा, वा, वा। आणि आडे परिवारे पर, आडे राठोड परिवारे पर दुःखेरो डोंगर कोसळो हुयो छ। जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छा की जगद्गुरु सेवाभाया, तार सामू एक आत्मा आयो छ, वो आत्मान तू त्रिकालेर माई शांती दीस। आणि राठोड परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो हुयो छ, उंदुन तू दुःखे माईती थोडा थोडा का सावरण करीस आणि उंदुर माई दुःखेर माई सुख मळाईस। असे आजेर अभीष्ट चिंतने पर आये हुये हमार प्रेमी रवि महाराज, राहुल महाराज, रेवाळ वनोली, इंदूर कार्यक्रम आपण सामळ लिदे, आछे प्रबोधन किदे। प्रेमदास महाराजेर घराणो छ, जुनो घराणो छ, आछो भजन्या छ। करण मेरे भाइयो, हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळ हमार दिगंबर महाराज आणि हमारो MC साहेब, येन दोयन हमनेन फोनेम बोलणो किदे, उंदूर शब्देन किंमत देनताणीन हम तमारे सेवार माई हाजर छा। वा। हमार समोर आवनी। यूट्यूब काई नाम छ? मुंढे। YouTube channel. Mundhe YouTube channel. Narsapur. Narsapur. वा। इंदुरो यूट्यूब चॅनल छ, आसो समजा आजेरे कार्यक्रमेन माई आपण सेवेन CCTV कॅमेराम छा। जेणेकरून आजेरो भजन मार सोना याडीरो भारतेर कोना कोनाम जाव, महाराष्ट्रेर कोना कोनाम जाव, घर घर वो कार्यक्रम रूपेती सोनाबाईर अभीष्ट चिंतने पर वंदुरो हमनेन विचार मळते र, आस अपेक्षा बाळगंताणी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की, राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की, बोलो रे भाई सब संतन की, आज की आनंद की। आज सीताराम हरसिंग राठोड सांगावत ये मार बापून 2009 माई देवाज्ञा हुई छ आणि ये मारी याडीन 2024 देवाज्ञा हुई छ। सोनाबाई सीताराम राठोड पवारेर बेटी छ, मायेर हिरापूर तांडा छ। बेटा छो छ, धरमसिंग सीताराम राठोड, शेषराव सीताराम राठोड MC साहेब, विनायक सीताराम राठोड, गणपत सीताराम राठोड, गोविंद सीताराम राठोड, प्रकाश सीताराम राठोड। तीन बेटी छ, भिकूबाई पिराजी आडे, शेवंताबाई बळीराम चव्हाण आणि नर्मदाबाई फुलसिंग आडे। 12 पोत आणि तीन पोती, छो बेटा, तीन बेटी, आणि असे एकूण नऊ बेट बेटा आणि 15 नाती पोतेर परिवार छ रे भ्या। वा, वा, वा। अतरा सुंदर हा स्वर्ग सोहळा सुख नहीं है। हा तो सोहळा स्वर्गेर माई छेनी। छेनी, छेनी। स्वर्गीची अमर इच्छिता ती देवा। मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा। कोनी काई? वा, वा, वा। स्वर्ग कतीच छेनी। छेनी, छेनी रे। मनक्या आगो आचो वागन चलेगो। हावनी। अब देखनी। हा। छो बेटा, वा, नऊ बेटी। शाबास। नानक्या सो परिवार योग काई? नऊ बेटी बेटा। नऊ बेटी बेटा। 15 नाती पोत। 15 नाती पोत। शाबास। असो मोठो परिवार छ। हावनी। कोनी काई? वा। अन ऊ याडी वेला कसाला ती दन काढन ताणी आवडी आवडी बिल्डिंगे बंधानताणीन। जरूर। जेर जेर बालबच्चा जेर जेर पगे फुबो करताणीन। वा, वा, वा। आज आपणेन छोडन चलेगी। हावनी। कोनी काई? हा। ओर आत्मान त्रिकाळेर माई शांती मळ। जरूर है। आज सद्गुरु सेवाभायान अपेक्षा करताणी याडी जगत जननीन विनंती करताणी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात। सगुण चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती, सारी दुनियार बोजा वठाळ तूची, सत्यरो गाडा धकाळ तूची, पापीरो खंडन करेवाळ तूची, सद्भक्ती बुद्धी देवाळ तूची याडी। वा, वा, वा। दा गण राज गणपती, काम लागो दे सुती, हर हर महादेव उपर पार्वती। शाबास। ओ गणपतीन वंदन करताणी एक शब्देर माई हा करताणी। हाव। आंगेर विषय समोळेवाळ छा। जरूर है। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। अनुसयोऽत्रिसम्भूतो दत्तात्रयो दिगंबरः। स्मृतगामी स्वभक्तानाम् उद्धर्ता भवसंकटात्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अशा प्रकारेती वो गुरु माऊलीन वंदन करताणी, वा। गणपतीन वंदन करताणी, शाबास। चालू विषय सुरुवात करेवाळ छा। जरूर है। कारण काई? ए गाना यादो अवगुण दबाले जोरे। ए गाना यादो अवगुण दबाले जोरे। गाना यादो रे अवगुण दबाले जोरे। दोष अवगुण घणे हमारे। येन सारी भस्म कर रे ज्ञान यादो। ए बाबू यादो, यादो। दोष अवगुण घणे हमारे। येन सारी भस्म कर रे ज्ञान यादो। ज्ञान यादो, यादो। दोष अवगुण घणे हमार। हा। दोष अवगुण घणो हमार। वा, वा, वा। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। शाबास रे। इच्छा, वासना, कल्पना, भुली, भ्रांती। हा, हा। ये घणे सतावच प्रभु। हावनी। गण आजो अवगुण दबाले जो, अवगुण दबा। गण यादो, यादो, गण यादो, यादो। काम क्रोध वचि मद मत्सर। दाबी आवत मन लार लार रे। काम क्रोध मद मत्सर। दाबी आवत मन। मच्छर। हा। दाबी आवत छ मन लार लार। शाबास। गणा आजो। अवगुण दबा लेजो। अवगुण दबा लेजो, अवगुण दबा लेजो। ए पाच विषय तो घणे हारा रे। वाह। मारे आगा कोनी लागे रे। ए पाच विषयेर माई मनक्या भ्रमित छ। हा, वेगे। ये पाच विषयेर माई मनक्या लब्ध छ। वा, वा, वा। करण संत को काई रे? एक नाम तारी, बाकी सब दुकानदारी। वेळे माईती वेळ काढन परमार्थ करणू लागछ। हावनी। संसार तो ऑटोमॅटिक वेतो रछ। रछ, रछ। पण वेळे माईती वेळ काढन ताणी परमार्थे सामू जाणू लागछ। अवघेनी अतरा लांबेती हम। काई? अतरा लांबेती आयेछा हम। हा। वेळे माईती वेळ काढन। वेळे माईती वेळ काढन। वा, वा, वा। ओन तुकोबाराय को। काई रे? संसार असावा फाटका, संसार असावा नेटका। ते कोठे नसावा फाटका। ओ कोठेच नसावा फाटका। वा। कारण पाच विषय छ, रूप, रस, स्पर्श, शब्द, गंध। वा, वा, वा। ये पाच विषय माई मनक्या लबित छ। हा बरे। करतानी प्रभु, हा, ये दोष अवगुण छ, पाच विषय छ। आच्छा इसा कल्पना वासना भूली भ्रांती छ। जरूर। येरे माईती वेगळो र काढ, वेगळो। ए केरो ज्ञानेश्वर सावळी वाळो। गुण गावे ना देव गालो रे, गालो, गालो। केरो ज्ञानेश्वर सावळी वाळो। काय न करे रे देवा गालो रे गालो। पहिला नमन सारजा। दुजा गौरी गणेश। तिसरो माता पिता। चौथा गुरु का उपदेश। विनायक भिया राठोड, मार याडीरो तिसरे नंबरेरो बेटा, ये मार भाई सामती 201 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। राठोड आयुष नायक, वाह, डोकरीरो पडपोतो, इंदू सामती 101 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। वा, वा, वा। बेटी पण सामती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। शाबास। हा। हावनी। देखो भैया, औलाद कस। हा, देखो प्रेम। हा, देखो प्रेम। शाबास। कतरी सेवा कीदे भैया वो। हावनी। हो? खूप सेवा कीदे महाराज। छो बाई। हा। छो भाई। वा, छो। छो बोडी। जरूर। अतरी सेवा कीदे। हावनी। हो? जोड छे सेवान। तार दादी कतरा साल बची? मार दादी 84 वरस बची। 84 वरस बची? हा। आणि मारी याडी कतरा साल बची? 104 वरस। 104 वरस बची। हावनी। बिगर सेवार बचच काय? एक नंबर सेवा वी। एक नंबर सेवा। तर म्हणे काई मार दादीर सेवा ही कोनी काई महाराज? जर सेवा वेती तो 104 येताणी जाती। गोर काई केता होच। हा। कराया जावच मोत। मोत आईने हानू। निपप्या। आप सोयाबीन पेर द। हा। ओन काटा कुपाटी मत लगा। ओन से हाणी खाजा। उ तो माल जास्त वच। हा। कु काई? जत्रा हाळणी खाय वत्रा माल जादा वच। वेनी। कु काई वेनी? हा। वा। कारण काई रे? 104 वरस डोकरी बचच, 104 वरस। हा, सेवा वस र। सेवा वस र। खायेम ताकत र। खाणेम ताकत र। पेनार खाणो वसो र महाराज। पेनार खाणो वसो र। हा। हा। वा। घी। दूध। काजू। वा। बदाम। खाव। खाव। आचो आचो खाव। आणि मै ऊच केवाळो छू। काई केवाळो? आचो आचो खाव। हाव। जना असे सुपुत्र जन्मेन आवच। जरूर आहे। नोकरीन लागच। हा। घर गाडा सांभाळन रकाडच। वा, वा। याडी बापेर संस्कार आछे वेत्ते। हावनी। कत कत निंदाळ काढी व्हिय। जरूर। कत कत काम किदी व्हिय। रोज मजुरी किदी व्हिय। रोज मजुरी किदी व्हिय। 71-72 काळेम दुष्काळ पडो, खायेन कोनी मळो व्हिय। हा। तरी छो बाल बच्चा, तीन बेटीन पोशी याडी। हा। वा, वा। वसो खाणो आप खारेचो काय हम? हिवड। वसो खाणो मळेनी। मळेनी अब। म तो कूचू खाव। खाव। काजू खाव। घणो छ भाव। अब कोण खारोच काजू? नोकरीवाळा खराव सुंदर याडी बापे। न मळतोय तो बदाम खाव। हा, दनी पिसा पस्तार सपारी मार देता, असे खराव ढेर याडी बापेन। खाव। तुरीर डाळ खाव। ऍसिडिटी वच। काय? आंबट पाणी वच नी। ऍसिडिटी वच तुरीर डाळ येते। काही खाव। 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 आलू खाव। गोडा दुखच महाराज। गोडा ठणक चालू ती। खाव। खाव। वेंगळ खाव। दिल खजावच। काई खावा, काई मत सांभळो एरो। खाव। खायेर भी येतो। हा। खाव। 60 रुपया पाव। 60 रुपया पाव काईच। बायलर खाव। दी बाटी शिलक जाव। बायलर। खाव, खायेर भी येतो। अबे बायलर धासच काई राहुल महाराज? का धासेनी? एक बाटी शिलक जावच होती तो। साले बायलर बिली हुबरच न बायलर जो। बरोबर छ वोरो। बिली काई भुकमरी आहे काई पच? बरोबर छ। गावरान कुकडी देख तू। हा। बिलीन देखली ती quack, quack, quack करती धासच। बांग दच ऊ। बांग दच। पण ई सोपा छेनी महाराज, गावरानीन 500 रुपया लागरेच। हा। 500 बिहारी कोनी आप। खाव, 60 रुपया पाव, बायलर खाव। दी बाटी शिलक खाला मनक्या। हा। वा। करत? काई रे? असो सुंदर मारी याडी। हावनी। संस्कार सुसंस्कृत घडाई। जरूर। सुसंस्कारित पिढी घडाई। वा, वा, वा। हो? हावनी। करन भजन कच। काई? जेरे याडी बापेना घरे माई मान छे। ओरा लारेर पिढी झाले। जेरे याडी बापेना घरे माई मान। ओर बेटा बोडी घरे भागे। ओरा लारेर पिढी झाले। येन आवाज थोडी। अच्छा आवाज। हा। हा, मुंडे साहेब, घळ घळ द्या आज। हो। चालेल। बरोबर। जेर याडी बापेन घरे माई मान छ। हा, ओर बेटा बोडी घणे भाग्यवान छ। अन ओर बेटा बोडी अतरा भाग्यवान छ। हा, अन बेटा बोडी जर भाग्यवान रेनी महाराज, हा, तो लारेर पिढी धनवान वच। लारेर पिढी बी धनवान वच। जरूर। करे? काई रे? जेरे याडी बापेन घरे माई मान छे। ओरा लारेर पिढी झाले। याडी बापेरी ए सेवा करे ती। घर भारा गोसले बापू। ए आला धरे ती। अशी किराती जागे माई वतरे। बोल बेटा बोडी। लारेर पिढी धनवान रकाडेर हिय। हा। लारेर पिढी कुलवान रकाडेर हिय। रकाडच वो, तू हटो डिग्रिया। वतरा अंधारे मत जो महाराज। काय गो? तांडो नवीन छ। तांडो? ओ नवीन छ। पच काय होत? लोक बगर ओळखीर दिसारेच। मार भाई MC छ। हा, भाई एके कोपरान बेटोच महाराज। काय गाळोच पच? एकांदीर हातेम भाटा गिटा लेन मार दिये। वसो तांडो छेनी। नाही तो पर अंधारे मोठा ले जाय हटो डिग्रिया। अन जाईस तरी वजाळे वजाळे फरेस। अबे वजाळो छेनी। हाव, ओडी तारसम, ए दादा, यूट्यूब त्याच्याकडे उजेड टाका। महाराज हरवते आमचा। करे? काई रे? जेरे याडी बापेन घरे माई मान छे। लारेर पिढी झाले। सासू सासरेरी सेवा करेलो। तन पोरीरो हातेरो खावा दोनी खालो। नी तो जीवा घालो आयो पामारो रे। मारी याडी मार छो बोडी है। हा। आज सेवा कीधी। एक नंबर सेवा महाराज। एक नंबर सेवा। वा वा, सेवान जोड छेनी। करतानी 104 वरस बचलो। हा। आणि सेवा जर न रीती तो। कशान बसती याडी यात्रा दन? हा? आवनी। चालू विषय सुरू। हा। नाम का नाम लेर छेनी? हा, हा। गुपित दान आयो छ। जरूर है। आणि वो गुपित दाने वाळो कासो केळो छ। ते जब थांबेर छेनी। हा, भेन। अनुच राहुल भिया। काई करिये? लोक हमनेन फोन लगाव। तेजेप थामेर छेनी। महाराज, टांग तुटगी। वर टांग फ्रॅक्चर वेगी तरी थामरो कोनी। हमार भिया सामती 101 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी पण सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। जय हरी बापे लागे बाई माझे। अरे राबे रे, अरे। सासू सासरेरी आणि सेवा करेलू। कन बोडी रे हातेरो काळो करेलू। नी तो यो बोडी मारा दारू रे। बेटा बोडी। सासू ससरेर सेवा करो। एक नंबर सेवा करो। करच महाराज। हमारी एवढी सासू ससरेर सेवा चालली। हाव। ससरो। वा। बाजे पडगो। बाजे पडो ससरो। पण सेवा आज दिटो कोनी। एक नंबर सेवा छ ई। एक नंबर सेवा जन 104 वरस बचच। हावनी। पण हमार शेजारे डोकरी। वा, वा। डोकरा पडो एरो बीमार। हावनी। अन वरी तीन बोडी मुंबई इंद्रच। मुंबई इंद्रच तीन बोडी। नोकरी। अन डोकरा बीमार घर पडो वेरो। हम सेवा कराचा कन्ना। हम सेवा कराचा कन्ना। हम सेवा कराचा कन्ना। डोकरा छिदो वे जाव जन्ना। काई? डोकरा छिदो वे जाव जन्ना। हम सेवा कराचा कन्ना। डोकरार कॅबिन ठाल वे जाव जन्ना। कॅबिन म्हणजे? कॅबिन कळेनी काई? हा। डोकरार पुरे दात पड जाव जन्ना। जन डोकरा काई खाईनी। आहा। बोट बोडी आय। मोट बोडी आय। कियू। डोकरान किये। हा। फुप्पा। हा। दर्शको। हा। एक शेपेर फोडी खालनी। हा। जन डोकरान खाताईनी जना। जन डोकरान खाताईनी जना। जन डोकरान गल्लाईनी जना। गल्लाईनी जना। मोट बोडी आय। हो। फुप्पा। हा। मारे हातेर एक शेपेर फोडी खालनी। जन डोकरा पडो पडो किये। हा। हा, हा। बोलताईनी डोकरान। बोलताईनी जन। वा। वचट बोडी आय। वचट बोडी आय। डोकरान किये फुप्पा। हा। म दर्शक। हा। अंगुरेर ज्यूस लाईचू पिलोनी। हा। जन डोकरा पडो पडो किये। हा। गलाईनी माई जाईनी। जना। जना। हा। हम सेवा कराचा कन्ना। हा, डोकरान गल्लाईनी जना। शेती नानकी बोडी आय। शेती नानकी बोडी आय। हा। पेनार डोकरी डोकरा क्वालिटी बाजरा महाराज। म्हणजे? पेनार डोकरी डोकरा घणे खावळो पिवाळो समाज रा आपण। खावळो पिवाळो समाज रा। हा। हा। शेती नानकी बोडी आय। शेती नानकी बोडी आय। अन डोकरान किये फुप्पा। हा। म दर्शक। दर्शक। पेलीच धारेर। पेली धारेर। मौडार। मौडार। कपेक लाईचू लोचो काई। हा। जन पडो पडो पण डोकरा किये चमचाती नाकनी पच। थारो भलो वे जाव। ई सेवा छ भा। हाई सेवा छ रे भैया। वा रे वा। कारण जेर याडी बापेन घरे मान छ। हावनी। ओर बेटा बोडी अतरा भाग्यवान छ भैया। हा। हो। लारेर पिढी धनवान। आणि ओर बेटा बोडी अतरा भाग्य नाही। जीवतो मनक्या जीवतो देव छ। हावनी। जातू जातू काई आशीर्वाद दे जाय। हा, एर मेळ लाग कोनी। एर मेळ लाग कोनी। हा, हा। तू जर जातू जातू के दिनो। काई रे? बेटा, हाव। तू जरी नाही लागो, हा। तरी तार छोरा जरूरच लागे स्वाय रको। शाबास। राम मंदिर भियो, राहुल महाराज, राम मंदिर। हावनी। राम मंदिर भियो, राम मंदिर। काल 22 तारखेन। काल 22 तारखेन रामराज्य स्थापना भी। हावनी। स्थापनार माई ओरे अंगाडी। काई? कुंडा गाना गायो तो। हा। बनाएंगे मंदिर। वा, वा, वा। बनाएंगे मंदिर। शाबास। अयोध्यापुरी का धाम बनाएंगे मंदिर। वा, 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 वा। बनाएंगे मंदिर। कतरा सालेर आंग केन गो कुंडा? हा। कतरा सालेर आंग केन गो? जीवतो कुंडा? हावनी। पण आज ओर बोलेन याद किदो मोदी। आज घडे ओर बोल आज। आज ओर गाना सारी अयोध्या नगरी नगरीर माई गाजगो। वा, वा, वा। हावनी। जे बोल जाव छ। हावनी। जको तोल जाव छ। घडच हो। घड जाव छ। जरूर। वा। आणि वो घडे सारू आपल्यान बुढापणे मंदूर कोण रच? कोण? कोण रच मंदूर? बेटान बोडी इंदून छोडन कोई रच काई? कोई रे नी महाराज। बेटा, बोडी, नातीन, पोत। हा। बाकी कोई वळखत नाही? कोई वळखे नी। कवडी आशा रच। खूप आशा रच रे। बाबू, वा। मार बेटा जर आवगो करन मालम वेगो। तो याडी खुशी मा जाव। याडी पेट भरागो। शाबास। हो? वा, वा, वा। जन? हावनी। वो याडी बापेर सेवा वचन जन। हाई। 104 जन डोकरी बसत। या बोल। साल बचच। हा। सेवा करो। करच हो। आणि सेवा करो, आशीर्वाद मळच। हाव नी। सेवा करो। आशीर्वाद मळच महाराज। आशीर्वाद मळच। जरूर। आंगड्यारी बोडी दाब द। आंगड्यार बोडी दाबतो मिठो डाकणीन लाग जाव डोकरीन डोकरान। दाबो ओतरा नरमो गारवो। हा। आंगड्यार बोडी दाब, सेवा कर सासू ससरेर। सेवा कर सासू ससरेर। हा। हा। का कोण दाब महाराजो? का? एक एक देजू बुवाया हमेले आंगड्या। एक एक गावडी दिने एकच हुंडाम। हा। ओपर वाया हेगे, फुगट वाया ही आंगड्यार। आंगड्या हुंडा र काई? हुंडा कोण ली देव? हा, हा। हा, हा। अन अब बेटी जो कोण याडी हुई शेन केन जारेचा हम। हा। पुन्हा आवचा क ना आवचा हमार भरोसो छेनी। हमार महाराज आठ एक दिने समाधी लू करन केरोच। हा। म्हणजे? आज केन जारेचा। हा। आणि जे काय अबेर बोडी उकन ती अबेरी सासू हुशारी हो तो याडियो दबाव जोई मत। तमार का? पगू पडाचा हम। का? काय केरोचू? हा। अबेर बोडी उकन ती तम मोठपणे ती टांग झलाय दाबेन। हा। वो आचो तो आचो गुल्ले माईती टांग उकडे शिवाय र कोनी। अबेर बोडी। का? 7-7, 8-8 लाखेम बुडा मेलीचो तम उंदून। अतरा अतरा हुंडाल्या मेलीचो और भाईन दिदी एक राणी येचा मेलीचो। हा। कशेन दाबी आप अरे आंगड्यार बोडी सासूर काम का? हा बा। शेषा? हा। ए शेषा कला। ए बापू। आओ। या तो ही शेषा कला बाई तो मारी है। बोडीच डोकरी। भगवान। देख। हा। छ? वा। आछेरो आछो नाम निकळत। येणार नाम लेतो जो नी महाराज। बेटा। हा। धोळो धोला। हावनी। धोन लियाव बोडी। धोन लियाव बोडी। अब एक ही बोडीन आंगडी सासू जको काम की। काम की। बेटा। हाव। जरा माथेती काम करणू। माथेती काम करणू। अब शिकी पडी बोडी। हावनी। अब माथेती काम करू, येना अर्थेर अनर्थ वेगो। वेगो, वेगो। अब ई जको चुलो सळगागी, भगोना मेलगीन लकडा घालगी चुल्या। अन पाणीन चलेगी। पाणीन चलेगी। वा। अनु लकडा बळतो मंद्र, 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 बळतो, बळतो, बळतो लाराव। हावनी। आणि बेडोले नाही। आई तो आई। या पेमा मार सासू कीच के लागो, माथेती काम करू। माथेती काम। टोकणो हेट मेली, पदर होटो सरकाईन माथेती लकडा घुसळी। से मा तो भुंजान बेटी री याडी। कहा केरेचा? कहा रे? अर्थेरो अनर्थ न वेळू। न वेळू। अर्थेरो? अनर्थ न वेळू। अनर्थ न वेळू। चुकली यावर म। फेरा पडे। फेराम पड जावच मनक्या। फेरेम पड जावच मनक्या। शाबास, हाड रे। कर। हाड। ए, आयदा सांभळ तू भजन। वसुधा भजन सांभळच। नाही, भजन आवडरोच काय एवढी मनक्या मुको आरोच को। वो आंगेर जन्मेम कोईतरी छ। हा। हा। मग हमार महाराज जास्तीत जास्त भजन कतरा, बिल्ली, एकणे सांभळो। हा। हा। कारण जेरे घरे माई याडी बापेन मान हे नी। हा, वर बेटी बेटा भाग्यवान छ। मान रे मान। हावनी। अन वर लागच काई? काई रे? या। या। खालदी तू? खालदी बाटी। हा बेटा, खालदी। न खादीस तो खाल मार सोबत दिकोळ। बेस भेन। वेगी याडीर सेवा। मार सोबत दिकोळ खो। वा, वा, वा। याडीन काई काई हानू काई पाळणोच हलावू लागत, झोळीच बांधू लागत, काई हलावूच लागत काई, जो बाळा जो रे जो, झू झू बाळा झुरे जो, हानू करत काई गरज छे। काई गरज छे फक्त हानू दिस, हाई मुंडो छ, हाई मुंडो। हा। हाई अमृतेर कुंडो छ। मुंडो एक अमृतेर कुंडो जिया। हाई मुंडो छे नी। हा, हा। हाई एक अमृतेर कुंडो छ। शाबास। आंगड्यार जमानेर माई लढाई जर वेजा, हावनी। तो आज डोकरी आवजा। वा। आणि डोकरी आणता निस्ता छोरार दाढी पकड। छोरा ए मारो लाडू। ए मारो कळजो। ए मारो कुंडा। ए मारो फेफरो। तार बरोबरीरो छे बेटा। आहा। मान जो मार वात। मान जाऊ। दाढी पकडेती कवडी जर रीस शांत वेती ही, तो हमार समाजेर बोली भाषाम कतरा दम छ। ई मुंडो छ। ई मुंडो छ। जरूर है। प्रेम वर्षावेरो मुंडो छी। हावनी। हा। वा, वा, वा। प्रेमेती बोलो। हाव। सासू ससरेन वळखो। वा। आणि सासू ससरेन जर वळख लीदे, हा। सासू ससरेन जर सेवा करनाके, शाबास। तमार बालबच्चा तो लाग कोनी, पण तमार नातीपोत जरूर लागे शिवाय रेनी। वा। कतीतरी पिढीम दिवो लागे शिवाय रेनी। शाबास। कारण आज हमार सोना याडी रे अभीष्ट चिंतने पर हा वा। कार्यक्रम हमार राहुल महाराज सुंदर असो प्रोग्राम किदो छ। जरूर। कारण काई? जेरे याडी बापेन घरे माई मान छ। अरे रे पिढी, अरे। ए, पत्थरो राजा धने। 104 साल। गोकुळ शोभावर लाल गोपाल। ओ, बरकत। बेटी मन समती आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वीरडिया। हे, हे। आज तारो दिसत या गडिया रे। वीरडिया। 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 वा, वा, वा। आज ठालो दिसत आंगडिया। आज ठालो आंगणो दिसारोच। एक आत्मा कारण, हा, आत्रा पामळ छ। जरूर। अन तीन भेने केरी छ। शाबास। छो भाईन केरी छ। छो भाईन तीन भेने केरी छ। वीरडिया रे। आज ठालो दिसत आंगणिया। वीरडिया। वीरडिया। तिन्ही तो बेटी। या आवाज भाळा। वीरेरा रे ग मा पार रे। सगा सडिया। वीरेडिया रे। ओ तीन बेटीन कनवाळा छ। हाव नी। हाव? वा। अन भेन छौ। हाव। बेटी छौ। शाबास। हाव? वा। वन याडीर आठवण आव छ। जरूर रे। बेटाऊन याडीर आठवण आव छ। जरूर आव छ। जन छो भाईर गळेम पडछ। हा। वीरेडिया। आज ठालो दिसारो आंगणिया। ठालो दिसच आंगणिया, ठालो दिसच। आंगणिया। मारी याडी। वा। फुलाचो काळा रे। मारी याडीरो रे देव लागो। पामणिया। जशी मातारी। पारी माता राजा। तू तारी बेटी याडी। जस माचळी पाणीम रच भिया। हावनी। माचळीरो घर पाणीम छ, माचळी पाणीम छ। हा। जते ताणी माचळी पाणीम छ। वा, वा, वा। वते ताणी मन कोई आठवण आयनी। आयनी रे, आयनी। पण पाणीर भार जर माचळी पडगी। हावनी। तडफड, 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 तडफड करच माचळी। हाव। तुकाराम महाराज को। काई रे? पाण्या वेगळी मासोळी. जसा तुका तळमळी. तैसा तुका तळमळी. शाबास. वस याडी कारण. हावनी. छो बेटा. वा, वा. तीन बेटी. हा. छो बोडी. वा. नाती पोत. शाबास. तळमळ, तळमळ, तळमळ कररे छ। जरूर रे। 104 सालेर याडी। हावनी। अचानक हमनेन धोकेम पाडगी। शाबास। करतानी जस माचळी तडफडाव छ। हावनी। वसे प्रकारेर। वा। लारीरो परिवार तडफडाव छ करन जगद्गुरु सेवा भाया। हा बा। आजेर अभीष्ट चिंतने पर सोना याडीरे आत्मान तू चिरकाळ शांती दिस। शाबास। तार पगेकन जागा दिस। हावनी। अन तार कमीत कमी ओर मंदिरेरो भाटा बनान छोडीस तो कमीत कमी लोक ओ भाटा पर नारेळ फोडिय। जरूर आहे। आतरी तू जरूरच हाक सांभळीस, कारण भजन कच। काई? वीरेडिया। वीरेडिया। ओ मारी याडी रे। ओ जागा आती दे रे। पगे पगे बाबू। आवा। बेटी बेटा करे याद। नंगारा जरूर छ। जरूर है। ओर नामेरो नंगारा जरूर वाजरो छ। जरूर छ। हावनी। दावो कसेन करेर छ भिया? हावनी। तेरावी कसेन करेर छ? हा। तेरावी दन, तिसरे दन सावड छ। वा। तिसरे दन सावड छ न तमारे एवढी? तिसरेच दन। वा। भजन हरेक वातेन गरुड पुराणेरो आधार छ। हावनी। हरेक वातेन शास्त्रेरो आधार छ। वा, वा, वा। तिसरे दनच मनक्यान का सावडेर छ? हावनी। अन आंगाड्यार लोक कछ? आई। तीन दनेर माई। हा। बाळ्याव, जाळ्याव वर कांदो करियाव। जरूर। अन चुरमो खानताणी होटो डिगर्याव कछ। अन उर्गो जको झाडेन बांध। उर्गो जको झाडेन बांध्याव कछ। वा, वा, वा। पण अब शास्त्र आधारित वेगे। हा। संत रामराव बापू, ईश्वरसिंग बापू, हा। ये समाजेम तेरवी कुकरेर छ। जरूर। जको हमार संत हमनेन शिका शिकान चलेगे भिया। चलेगे, चलेगे। तो हमार समाजेम तेरवी कोनी वेती ती। हा, हा। तेरवी वेती ती। वा। पण फक्त तीन दनेम हम आवरा सावरा पूर्ण करनाकेते। तीन दनेम वेजाव हमारो। पण जे टेमेन संत रामराव बापू, ईश्वरसिंग बापू, जेता भाया, बामणलाल बापू, हा, हा। ये समाजेम महान संत वेन चलेगे। हा बे। तो पिंडदान करेती काई वच, सावडेती काई वच, दावोदान पिंडदान करेती काई वच, तेरावी करेती काई वच। शाबास। ये संतान शिकाय भिया हमनेन। हावनी। ये संतान शिकाय। शिकाय हमनेन। जरूर है। करण। काई? सुरुवात, चालू विषय सुरू। सुख माळालू कारण तेरावी करते। जगाला भलो कारण तेरावी करावू। जगाला भलो तेरावी करते। सुख लाभणू करण तेरावी करणू। हा। सुख लाभणू करण तेरावी करच। सुख म्हणजे आपणेन काई? हा, हा। आपणेन तो लाभेच लाभे। हावनी। पण ई आत्मा गोच। जरूर। हाई आत्मा? गोच। भूको तरसो निकळन चलेगोच। हावनी। पण ई आत्मा जावच। हाव। आत्मा चलेगो। शाबास। तीन दन कत रच? कत? अ? कत र? तीन दन यात वास करच। सारी आत्मा भटक रोज। आत्मा चलेगो। हा। आत्मा चले जार बाद। चलेगो। तीन दन आपणे घरेर माई वास करच आत्मा। वा, वा, वा। तीन दन भटकतो रच आत्मा। हा। तीन दन वास करतो रच आत्मा। आत्मा। पण तीन दनेर बाद कार्य कुणसो कर लागच? काई रे? सावडेरो दन कार्य करच। वाट चालवून या तिला बाज। तीन दन आत्मा वास करच। हा। तिसरे दन मनक्या जमा वच। वा, वा, वा। तिसरे दन मनक्या वे जार बाद। हा। ओन गोमतीर नाकणू लागच। शाबास। ओन दूध नाकणू लागच। हा। ओन कसेर तरी पालेती सावरणू लागच। वा, वा, वा। तीन दन वे जार बाद। हा, म्हणे। वो आत्मार अंगवाट चालवच, अंगवाट चाल। अंगवाट चाल वे जार बाद कचाजी कतरा दन? हा, देखनी। सात दनेरो वरो मुकाम। हर रोज वने वने मारे। सात दन आजी वने पडे, झाडे पाडेमा, वने खंडेमा भमतो रच, भटकतो रच। वा, वा। तेरा सावडेर तीन दन, सावडेर तीन दन, अन आंगेर सात दन, 10 दन भटकतो रच। अन 10 दनेरो जेवण देणू लागच। हा, वा। 10 दनेरो। वा।